राउर शरीर टट्टी कैसे बनावेला? जब रवा कवनो खाना खानी त ओकरा के अपना मुंह में बढ़िया से चबावेनी, जहवा लार खाना में मिलके ओकरा के नरम हो जाला अवुरी ओकरा के आसानी से गला से नीचे अन्न नलिका में पहुँचावेला, जवना के फूड पाइप के नाम से जानल जाला। भोजन के पाइप से होके पेट में जाला, जहवा पेट के मांसपेशी भोजन के पेट के एसिड अवुरी एंजाइम के संगे मिलावेले जवन की खाना के अर्धतरल बनावट में टूटे में मदद करेला, जवना के काइम कहल जाला। एकरे बाद काइम के छोट आंत में पहुँचावल जाला, जहाँ लिवर, अग्न्याशय आ पित्ताशय के एंजाइम सब के अलग अलग नलिका सब के माध्यम से पहुँचावल जाला, जे भोजन के पेरिस्टल्सिस मूवमेंट नाव के प्रक्रिया से भोजन के पाचन में मदद करेला। जब यह भोजन के शरीर खातिर जरूरी पोषक तत्व में तोड़ देहल जाला त उ पोषक तत्व आ पानी अंगुरी नियर प्रोजेक्शन के माध्यम से खून के संचार में जाला, जेकरा के विली कहल जाला, आ बाकी उत्पाद बड़ आंत में चल जाले, जहां पानी आ पोषक तत्व सब के ढेर सोख लिहल जाला आ शरीर में पहुँचावल जाला। बाकी बेकार पदार्थ टट्टी में बदल जाला आ नीचे यही से मलाशय में आ फिर गुदा में जाला, जवन टट्टी भा गैस खातिर निकास होला।